डोकरे खां साजिद कादरी जी रिपोर्ट मुताबिक़ डोकरी में क्रिकेट मेलो पुॼाणीअ ते पहुतो। सिंधु क्रिकेट क्लब डोकरी जी ऑर्गेनाइज़री में थियल सीरीज़ पंहिंजी पुॼाणी ते पहुती, जंहिंजो नालो फाइनल थी गुज़रियो। सिंधु क्रिकेट क्लब डोकरी सारंग 11 फाइनल अपडेट। सिंधु टॉस खटी बैटिंग करण जो फ़ैसिलो कयो, जेको मुकमल नाकाम वियो। सिंधु पहिरियां बैटिंग कंदे फ़हीम मॉडल बेहतरीन रांदि जो मुज़ाहिरो कंदे 26 बॉलनि ते 59 रन्सुनि जो नॉट आउट इनिंग खेॾी। बाबर मंगी उन जो साथ ॾिनो। उन सिर्फ़ 21 बॉलनि ते 50 स्कोर कयो ऐं उस्ताद अतहर मीरानी 23 रन्सुनि सां टारगेट 161 ताईं पहुचायो ऐं सारंग 11 तरफ़ां सलमान ऐं मज़हर हिक विकेट हासिल कई। सारंग 11 161 रन्सुनि जो टारगेट 5 बॉलनि ते पूरो करे फाइनल मैच वन साइड करे पंहिंजे नाले कई, जंहिंजे बहितरीन परफॉर्मेंस ओपनिंग बैट्समैन फ़कीर मोहम्मद जंहिंजे 17 बॉलनि ते 76 रन्सुनि जी मैच इनिंग खेॾी, जंहिंमें 11 छक्का शामिल हुआ। उन जो साथ ॾिनो सलमान, जंहिंजे सिर्फ़ 15 बॉलनि ते 64 रन्सुनि जो शानदार इनिंग खेॾी करे पंहिंजी टीम खे सोभ ॾियारी ऐं फाइनल 9 विकेटुनि तां पंहिंजे नाले कयो। जंहिंजे फाइनल जा महिमान ख़ासि जेकी पंहिंजो क़ीमती टाइम कढी कुर्ब जा क़दम भरे आया, जिन खे ऑर्गेनाइज़र्स जे तरफ़ां सिंध जी सक़ाफ़त अजरक जा तोहफ़ा पेश कया ऐं प्लेयरनि जे छक्कनि चौकनि ते इनाम ॾेई हौसला अफ़ज़ाई। हिन इवेंट जे बहितरीन फाइनल कराइण ते मोहतरम नईम अख्तर जे तरफ़ां 2 के ऐं तपदार मोहतरम नईम अहमद मेमुण तरफ़ां ऑर्गेनाइज़र कमेटीअ खे 2 के कैश इनाम हिकु उन्हनि जा बेहद शुक्रगुज़ार आहियूं। भोता रियाज़ ख़ान जुणेजो, इंजीनियर सारंग सुमरो, ज़ैन सो, आसिफ अली जोयो, तपदार मुनीर अहमद मेमुण, नईम अख्तर मंगरियो, रमीस राजा, मोहतरम इम्तियाज़ अली सोलंकी, अब्दुल जब्बार मेमुण, रब नवाज़ खोसो, सुमेर बुघियो, हामिद सरगाणी फाइनल मैच में ख़ासि ताउन, जंहिंमें प्लेयरनि में इनामनि जी बरसात कई, जंहिंमें विनर टीम लाइ कैश प्राइज़िस, रनर टीम लाइ कैश प्राइज़िस, मैन ऑफ दी मैच छक्कनि चौकनि लाइव कवरेज ऐं में पिण कैश प्राइज़ इनाम तक़सीम कया ऐं उन्हनि में जा बेहद शुक्रगुज़ार आहियूं। मुश्ताक अहमद मेमुण, दुबई खां ख़ालिक जोयो, सऊदी अरब खां मुनीर कसर, सऊदी अरब खां साजिद सो ऐं सऊदी अरब खां जावेद राजपर, सऊदी अरब खां उन्हनि दोस्तनि सलाम पेश करे थो जिन हर इवेंट सां गॾु हिन फाइनल में बि खोड़ सारा इनाम ग्राउंड ते ॾिना। उन्हनि जी महिरबानी। सारंग 11 खे 10 टीमुनि जे नॉक आउट सीरीज़ खटण ते लख मुबारकूं।